प्रार्थना सभा उतका कैरो नू बरचका एंग्है आयो बाबा और एंग्है छोटे छोटे लोला चोन्हा ख़द्दारिन और एंग्है संगी जुड़ी होरमारिन और धरम अगुवा दादा चितरंजन उराँव और सुखराम भगत दादा और नम्है मझी नू बरचका सुखू बाबा और बिरसू बाबा और बहुत भी धरम अगुवा दादागर रअनर, भंडरा ती बरचका बिरसा दादा और होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। इन्ना ई मंच नू और ओन्टा दई गही नामे या तो आयो हिके अदी गही मोधरा लगदन उपास, 21 दिन गही उपास चिच्चा चाला आयो धर्मेस सुंदरी आयो गे। इन्ना चाला आयो और धर्मेस बहुत अदी गे आशीर्वाद और दव दुआ चिअना चाही। इन्ना अदी गे दुआ नन्दन का चाला आयो और धर्मेस अदी गे समाज ख़ोंड़आ गे और एड़पा पाली दव लेकन उइया गे अदी गे आशीर्वाद चिअना चाही। तो इन्ना नम्है समाज इन्दा ख़द्दरका एरर की बहुत खंजल होचुरकी। इन्ना ई समाज ती भी भटकरार की अज्जु अज्जु मंजकचकन तो नीम एंगन इन्दा आलर अख़आ लगदर ख़ेक्खा चौदा। हम कालोय नन्ना समाज ता आलर गही एड़पा नू पाली नू। सरना समाज नू मला, एंग्है समाज नू बाय। अच्छा, एंग्है ती गलती मनो अदिन होरमर गे, होरमर ती क्षमा नेदन। तो इन्ना एंग्है सरना समाज नू इन्ना ख़द्दरका एरर की खंजल होचुरकी, इन्ना गेच्छा गेच्छा ती एरनर का ईद इया एन्ने शामिल मनोन का मला, ईद एंग्है धरम हिके का मला, या तो ईद एंग्है समाज ता आलर इसन उक्का रअनर का मला, बअना लेखे इन्ना अज्जु इज्जु मना मना एरनर, तो आर ती भी बिनती ननोन, इन्ना अज्जु अज्जु ने हूँ अम्बा भटकारा, इन्ना नम्है सरना समाज नू बहुत शक्ति रई और सच्चाई रई। इन्ना हेद्दे बरओर की एरोर तब इन्ना ई समाज नू सच्चाई और शक्ति इन्दा रई अदिन अख़ोर। इन्ना एन भी बहुत दुख और तकलीफ ती बहुत परेशान रहचकन और सरना पूजा ननर की इन्ना सुख और शांति बिद्दकन और इन्ना चाला आयो और धर्मेस एंगा गे इन्दा शक्ति और साहस चिच्चा का इन्ना दुनिया दुनिया कुद्दर की इन्ना समाज और धर्म की कत्थन तेंगा लगदन और एंग्है लेखेम दाईगर गे और धर्म अगुवा दादागर गे भी चाला आयो और धर्मेस साहस और शक्ति चिअना चाही। नमा ओन्टा आलर आगे तरफ बरओत तो नम्है समाज आगे मल बढ़रओ। इन्ना नमा गे ओन जुट मन्ना गही जरूरत रई। तो इन्ना बहुत परेशानी और दुख ती एन बहुत झेलचन और इन्ना एंगा गे बहुत सुख और शांति ख़क्खरा। इन्ना चाला आयो तिंगका कत्था नुम एंगा गे तिंगा मल तोकी, लेकिन भी निम्है मझी नू इन्ना तेंगा लगी रएन। काहे कि नम्है कुँड़ुख़ समाज ता आलर एकअम समझोय, अन्नु हूँ मल समझरनर। से ले बाचका कत्थन हूँ 10 बार बअना पड़ारी। पर गे होस नन्ना गही जरूरत रई, इन्ना ओन्टा ओन्टा आलारिन समझाना गही जरूरत मल्ला। अक्कुन नन्ना धरम ता आलारिन एरय पहें, आर गही इन्द्रिम प्रोग्राम रहचा होले अक्कुन लाइन लग्गोर कर। लेकिन इन्ना नम्है समाज नू एरा, एन्दा आलर अज्जु इज्जु मना लक्कर रअनर और अज्जु इज्जु ती एरा लक्कर रअनर। इन्ना नम्है धरम नू और नम्है सरना नू बहुत शक्ति रई। अज्जु इज्जु नमा गे भटकारना गही जरूरत मल्ला। इन्ना बीमार एंग्है आलस बहुत ज्यादा रहचस। बहुत गेच्छा गेच्छा होचन, जाँच नन्ता गे एकसन हूँ कोड़े मल मंजस। और इन्ना चाला नू कालर की इन्ना एंगा गे बहुत शक्ति ख़क्खरा। चाला अयो दुआ चिच्चा धर्मेस और एंग्है आलस इन्ना दव मंजस। इन्ना एंग्है आलस बीमार एका पोल्ला लगिया। एन कभी एंगा गे विश्वास मल लग्गा लगिया, पता मला एंग्है आलसिन एन बछाबआ ओंगोन का पोल्लोन। और इन्ना ई धरती नू रओस का मला अन्ने बेसे लग्गा लगिया। लेकिन इन्ना चाला अयो और धर्मेस मइय्याँ विश्वास नंजन। अयो इन्ना ई धरती नू पैदा नंजकी रअदी तो नीन और होय तो नीन। इन्ना निंग्है मइय्याँ विश्वास और भरोसा नना लगेन। इन्ना निंगा गे एन्देर ननोय अदिन नीन अख़ोय। बअर की बाचन। ख़ोख़ा नू एंग्है आलसिन श्रीनगर होचन, असन हूँ ऑपरेशन मंजा, असन हूँ सक्सेस मल मंजा। अदिगे ख़ोख़ा नू आसाम, आसाम नू ऑपरेशन मंजा, अइय्या हूँ सक्सेस मल मंजा। अदिगे ख़ोख़ा नू राँची नू, राँची नू दू बार नन्ताचन, अन्नु हूँ सक्सेस मल मंजा। तब लास्ट नू टाटा होचन। और टाटा ती दवाई चलबाचन, और चाला अयो और धर्मेस ती दुआ नंजन। तो एंग्है आलसिन खड़ा ननोय, तो इन्ना निंगन विश्वास ननोन, और मला तो इन्ना ऐसे भी नन्ना धरम नू भटकारर की केरकी रहचन। अगर इन्ना नीन विश्वास मल चिओय और एंग्है आलसिन मल इजतोय, तो एन इन्ना ती निंगन सेवा मल ननोन। बअर की एन चीख़ा हेलरन, आ बीच नुम चाला अयो एंगा गे सवाल जवाब चिआ हेलरा। और नन्ना धरम नू फिर लगे सोचा हेलरन का एंग्है आलस एकसन कोड़े मनोस। आ बीच नुम चाला अयो बाचा का बेटी निंग्है एड़पा नू बरआ लगी रई एन। अन्नु एंगा गे विश्वास मल मंजा कि मानिम एंग्है एड़पा नू इन्ना बरओ की लहरारओ चाला झंडा के रूप लेके। तब आ बीच नुम चाला अयो झंडा के रूप लेके बरचा और लहरारआ हेलरा, एंगा गे 21 दिन के उपास चिच्चा और उपास नंजन और नम्है बीच नू अक्कुन चितरंजन ददस रअदस, आस एंग्है उपास तोड़ा गे बरचस और इन्ना एंग्है आलस भी दव मंजस और दुनिया दुनिया कुद्दर की देश की सेवा नना लगदस। और इन्ना एंग्है एड़पा नू बरअर की चाला अयो गही दुआ और धर्मेस गही किरपा ती इन्ना एन्दा आलय गही पूरा मना लगी रई। तो इन्ना नमा गे विश्वास नन्ना गही जरूरत रई। इन्ना एम्है पद्दा नू करम डोभा रहचा। करम डोभा मिशनेर गही ख़ल्ली नू रहचा। मिशनेर गही ख़ल्ली नू रहचा, तो करम बोहबआ कानय तो पेल्लय जोंख़य तो तिरखनय दिम ख़ेस्सन, तो तिरखियर बअर की आ ख़ल्ली उर्बस करमन ओथरस की आड़ी नू लिपियस। अदिगे दूसरा उल्लम आस गही ख़ेस्से पंजा केरा बिना उसका। पंजा केरा। अदिगे बाद नू आस गे बहुत सपना चिआ हेलरा कि बेटा नीन एंग्है अड्डा नू उइया, मखले ई ख़ेस्से पानो कालो बिना उसका। अदी ख़ोख़ा नू आस केरस और आ करम डाड़न और ख़ल्ली नू उइयस। और अदी गही उन्दुल ख़ोख़ा नू फिर से एरा केरस तो ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा। ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा और आस गही ख़ेस्से बहुत दवले मंजा और आस बहुत खुश और अउला तिम आस हिकदस तो मिशन, लेकिन करम उल्ला हूँ होरमर ती आगे आस खेल उतरा के अखड़ा नू उरखोस, जतरा गे हूँ होरमर ती आगे। तो नमा समाज नू इदा जबकि सच्चाई रई तो नाम एकसन दूसरा गुसन एन्देर गे भटकारा कालो। इन्ना नमा गे भटकारना की जरूरत मल्ला। नम्है सरना समाज नू होरमे कुछ रई। इन्ना नमा धरती की पूजा नन्दत, इन्ना मन्ने मास की पूजा नन्दत। और नमा गे होरमे कुछ इन्ना पूरा मनी। इन्ना ई उतका कैरो नू बारहो जाइत रअनय होतई, लेकिन पूरा पद्दा ता आलय गे पूजा नन्ना। नन्ना मनो, बअर की ओन लोटा अम्म चिअनय, अत्तुम नम्है पद्दा बनी काली, और पूरा पद्दा कोड़े मनी काली। तो नम्है समाज नू सच्चाई रई के मल्ला? नमा गे मंदिर काना गही जरूरत मल्ला, नमा गे गिरजा काना गही जरूरत मल्ला। इन्ना आ अड्डा नुम बरोत और नमा चाला टोंका इन्ना कुक्कन पटकोत, तो नमा गे जरूर इन्ना नम्है चाला आयो धर्मेस जगोर, और हुरमी कुछ पूरा मनो। इन्ना एन तो नीम एकासे रअदय अन्नेम रएन। एन कोनो भगवान मल्लिन, एन चाला आयो मल्लिन, धर्मेस मल्लिन। जैसन नीम नॉर्मल आलर रअदय अन्नेम हिके। लेकिन एंग्है एड़पा नू बरअर की इन्ना चाला आयो धर्मेस की किरपा ती इन्ना बहुत आलर गे पूरा मना लगी रई, नेखय ख़द्द ख़र्रा मल्लय, ने बीमार ती बहुत परेशानी रअनय, आर गे इन्ना काहे पूरा मना लगी आर गे, इन्ना चाला आयो धर्मेस की दुआ हिके, एंग्है मल्ली। तो नमा गे विश्वास नन्ना की जरूरत रई। इन्ना नमा गे अज्जु अज्जु भटकारना मल्ला। इन्ना नमा एकजुट मनोत, तब नमा गे होरमी ख़क्खरो। इन्ना नन्ना धर्म ता आलर गे धर्म कोड रई, नम्है इन्ना जनम ती नाम रअदत, और नम्है जनम ती इन्ना धरती गे पूजा मनी, लेकिन नम्है सरना कोड मल्ला। तो नमा गे इन्ना एकजुट मन्ना की जरूरत रई का मल्ला? ई लाल पैर साड़ी और चाला झंडा मजाक अमके सोचा। ई चाला झंडा लहरारा लगी, अइय्या बहुत शक्ति रई। इन्ना आलर गही बात को मा समझरा लगनर नम्है आदिवासी कुँड़ुख़र। तो इन्ना चाला आयो धर्मेस एन्देर नंजर। इन्ना एड़पा एड़पा नू चाला झंडा गही रूप बरा बरा समझा लगनर और विश्वास तम्है एदा लगनर। अदिन ती नमा एन्दरा बेद्दोत। इन्ना